जय सेवालाल। तम देख रे छो 7 टीवी गोर बंजारा, म छूं यादव सीनू नायक। संत श्री तपस्वी रामराव महाराज, आपणा गुरुरो जिंदा भगवान बापू आज श्रीरामनवमी निमित्तेती बापूर हातेती भोग लगाडन, अरदास करताणीन, विनती करन, सेन आशीर्वाद दिनो छ। हनुच हर वरस रामनवमीर दाड़ पौरा देवी मा भारी हेतुना जात्रा भरत होतो। कोरोना इफेक्टेती अबकान जात्रा भराय कोनती। तोय भी बापू आज मुंबईर माईच भोग लगाडताणीन वत बापूर पोतेनोन सेवेन फळन भोग लगाडे छ। स्वर्णसिंग, धनराज, शेखर महाराज, अजी हनु चार पाच मनक्या फळताणीन वत भोग लगाडताणीन बापू सेन आशीर्वाद दिनो छ। हनु गोर माटी कोई नहीं चमकणो, से आछो रेणो, तम कुणसी भी बीमारी आई तो भी तमने काई वेनी हनु करन केन बापू भी आशीर्वाद दिनो छ। बापू भाषण भी कीदो छ। ई वीडियो देखो तो तमने सेन मालम छ। धन्यवाद। जय सेवालाल। बोल भवानी की जय, सेवालाल महाराज की जय। बोल भगवान रामचंद्र भगवान की जय। बोलो रामराव महाराज की जय। काय केवं ये मा सोबत ये, फोन बारी डावपडी, असं ते वापस रा, आपला सूर्या, सेवा भाया, गुरु देव छ, ही बिलकुल सत्य वात छ। हे खोटं छ, पाठी नाही, देव मोठो छ, मोठो देव छ, मोठो देव छ, मोठो देव छ। मतलब विषय किंवा समजा, मला ते मंत्र ध्यान करो, ही मला तुम्ही शुभेच्छा छ, तुम्हाला बाबा, आणि सेवा भाया, याडी जगदंबा माता, याडी जगदंबे, मेरा माँ, तुम्हाला सही है, ये मंदिर की कुछ जाओ। बस, बोल। सेवालाल महाराज की जय। बोल तपस्वी रामराव महाराज की।